नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सब। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी चाय के साथ खाए वाला 1 कप मैदा से पूरा परिवार खातिर बहुत ही मज़ेदार और टेस्टी खारी की रेसिपी, जौना से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। एकदम आसान रेसिपी लेके आइल बानी जौन आप लोग पहली बार में ही बनावल सीख जाइब जा। एकरा खातिर हमनी के 1 कप मैदा चाही, जौन मैदा के हम पहले से ही छान के एगो बर्तन में रख लेल बानी, आप लोग देख तो चलिए जा फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा कि एके हम कैसे बनैले बानी। तो सबसे पहले का कइल जी कि एगो बर्तन लिहल जी। तो जा हम बर्तन लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। अब मैदा के डाल दिहल जी। तो सारा मैदा के हमनी के जे डाल दिहल जी। तो कम से कम एइजा 200 ग्राम के करीब हम मैदा लेले बानी। अब 1 बड़ा चम्मच हम एइजा घी लेले बानी। घी के जगह पे आप रिफाइन तेल भी ले सकेनी जा। अब 1 चुटकी जवाइन लिहल जी और जवाइन के बढ़िया से रगड़ लिहल जी और रगड़ के का कइल जी अच्छा तरीका से फूँक मार के बढ़िया से के डाल दिहल जाई। मतलब कि आटा में बढ़िया से एकरा के मिक्स कर लिहल जी। आप लोग देख सकेनी जा। तो मैदा में हम बढ़िया से मिक्स कर लेल बानी। अब का कइल जी सारा चीज़ के मोयन कर लिहल जी, देख सकेनी जा। जब गुठली बना जाए तब हमनी के हल्का-हल्का पानी डाल के बढ़िया से आटा जैसा कि तो एइजा हमनी के थोड़ा-थोड़ा पानी डाल के बढ़िया से आटा की तरह गूँथ लिहल जी। एक ही बार में ज़्यादा पानी मत डालब जा फ्रेंड्स, ना तो का होई कि गीला हो जाई। ई वजह से हल्का-हल्का पानी डाल के बढ़िया से एकरा के गूँथ लेब जा। तो देख सकेनी जा बढ़िया से हम गूँथत तानी। आप लोग ठंडा पानी के जगह पे हल्का गुनगुना पानी भी ले सकेनी जा। अब का कइल जी कि बढ़िया से के माड़ लिहल जी, जैसे आटा माड़ल जाला। अब एकरा ऊपर से थोड़ा-सा घी चाहे रिफाइन तेल लगा दिहल जी। अब कम से कम एके 10 मिनट बढ़िया से ढक के छोड़ दिहल जी। 10 मिनट हो चुकल बा और बढ़िया से हमनी के आटा सेट हो चुकल बा, आप लोग देख सकेनी जा। अब का कइल जी कि 1 बड़ा चम्मच हमनी के एइजा तेल लिहल जी। घी भी ले सकेनी जा, रिफाइन तेल भी ले सकेनी जा और 1 बड़ा चम्मच हमनी के एइजा मैदा लिहल जी। बढ़िया से साटा तैयार कर लिहल जी। अब एकरा के का कइल जी कि मिक्स कर लिहल जी चम्मच की मदद से। तब हमनी के ई साटा बढ़िया से बन के तैयार हो चुकल बा। एही तरीके से आप लोग भी साटा बना के तैयार कर लेब जा। अब हमनी के एइजा आटा भी बढ़िया से सेट हो गइल बा, आप लोग देख सकेनी जा। तो हल्का-सा फिर हमनी के हाथ की मदद से का कइल जी कि हल्का-हल्का एकरा के गूँथ लिहल जी। इससे का होई कि थोड़ा आटा हमनी के एकदम मुलायम हो जाई। अब आप लोग ये देख सकेनी जा आटा हमनी के एकदम सॉफ्ट हो गइल बा। एही तरीका के आटा चाही। अब का कइल जी कि हमनी के छोटा-छोटा लोइया कर लिहल जी। तो 5 से 6 हमनी के एइजा लोई कर लिहल जी। जितना हो सके आप लोग अपना हिसाब से लोई कर लेब जा। तो एइजा हम 6 से 7 गो लोई कर ले बानी, आप लोग देख सकेनी जा। अब रोटी की जैसा हमनी के रोटी बनावल जा, ओही तरीका से लोई कर लेबे के बाटे। दुनों हाथ के बीच में रख के बढ़िया से लोई बना के तैयार कर लेबे के बा। अब का कइल जी कि सूखा आटा लिहल जी थोड़ा से और एकरा ऊपर का कइल जी कि लगा दिहल जी और बढ़िया से चकवा कर लिहल जी, जे तरह रोटी के चकवा कइल जाला। अब का कइल जी कि एगो हमनी के लिहल जी चौकी, जौन रोटी बेलल जाला ओही चौकी लिहल जी। ओकरा ऊपर थोड़ा-सा मैदा लगावल जी और बेलन की मदद से बढ़िया से रोटी जैसा एकरा के गोल-गोल बेल लिहल जी। तो आप लोग देख सकेनी जा रोटी के जैसा एके तो एइजा हमनी के बड़ा साइज़ के एइजा रोटी जैसा पतला में बेल के रेडी कर लिहल जी। तो देख सकेनी जा एही तरीके से सारा रोटी हमनी के बेल के रख लेबे के बा फ्रेंड्स। तो हम पहिले से ही बहुत सारा रोटी बेल के रख लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। यही तरीका से 6 से 7 को हम रोटी बेलले बानी, आप लोग देख सकेनी जा। यही तरीका आप लोग भी मतलब कि रोटी बेल के रख लेब जा। अब चलिए जा दूसरा प्रोसेस शुरू कइल जा। तो सबसे पहले चौकी लिहल जी। चौकी पे एगो रोटी बड़ा साइज़ के जौन बा ओके नीचे रख देहल जी। अब एकरा ऊपर से साटा लगा देहल जी। देख सकेनी जा हम कैसे लगावत तनी। तरीका से चारों तरफ से आप लोग भी साटा लगा के तैयार कर लेब जा। तो देख सकेनी जा बढ़िया से हमनी के साटा लगा के तैयार कर लेबे के बा। अब बढ़िया से जब साटा लग जाई एकरा ऊपर से हमनी के सूखा आटा लगावल जी। तो देख सकेनी जा सूखा आटा लगा देतनी। अब यही तरीके से सूखा आटा लगइला के बाद फिर दोबारा से एकरा ऊपर हमनी का कइल जी कि दूसरा वाला रोटी रखल जी। देख सकेनी जा कैसे रखत हनी। ई तरीका से एक बराबर हमनी करके सारा रोटी के रखत जाए के बा। फिर साटा लगावे के बाटे। अब फिर एकरा ऊपर हमनी का करे के जब साटा लग जाई तब एकरा ऊपर फिर से हमनी के थोड़ा-थोड़ा करके मैदा डाल दिहल जी। तो देख सकेनी जा दोबारा से हमनी के मैदा डाल दिहल जाए एकरा ऊपर। यही तरीके से आप लोग भी मैदा डाल लेब जा। अब एकरा ऊपर फिर से हमनी के दोबारा रोटी रख डल जी। मतलब यही तरीका से करके कम से कम सारा रोटी हमनी के एक दूसरा के ऊपर रख देवे के बाटे। अब फिर से साटा लगा देवे के बा और ओकरा बाद फिर से थोड़ा-सा मैदा लगा देवे के बा। आप लोग चाहे छन्नी की मदद से भी लगा सकेनी जा। अब फिर से रोटी के रख देवे के बाटे। देख सकेनी जा हम कैसे रखत हनी। ई तरीके से सारा रोटी के रख देवे के बा। अब का करे के बा दुनों हाथ से पकड़ के एके बढ़िया से रोल कर लेवे के बाटे। तो जैसे स्प्रिंग रोल बनेला वही तरीके से हमनी के रोल कर लेवे के बाटे और हल्का हाथ से एकरा के दबा के थोड़ा-सा बड़ा साइज़ में कर लेवे के बा। देख सकेनी जा बढ़िया से एकरा के एक बराबर आप लोग रोल के तैयार कर लेब जा। अब चाकू की मदद से का कइल जी कि हल्का-हल्का पहिले कट लगावल जी। तो पहिले कटिंग कर लेब जा चाहे हल्का-हल्का पहिले कट लगा लेब जा। तो पहिले कट लगाला के बाद एकरा का कइल जी कि थोड़ा-थोड़ा दूरी में हमनी के कटिंग कर लीजिए। देख सकेनी जा यही तरीका से आप लोग भी काट लेब जा। अब का कइल जी कि बढ़िया से एकरा के हाथ से पकड़ के हल्का-सा हाथ से दबा दिहल जी तरीके से देख सकेनी जा। अब चौकी पे थोड़ा-सा सूखा आटा लगावल जी। अब बेलन की मदद से हल्का एकरा के हल्का हाथ से बेल लिहल जी। ज़्यादा दबा के नइखे बेले के हल्का-हल्का हाथ से आप लोग बेल लेब जा। यही तरीका से हमनी के सारा मतलब कि जौन हमनी के खारी बनावतनी जा सबके यही तरीका से बेल के रख लिहल जी।
तो दोबारा से हम बेल के आप लोग के दिखाओ तनी यही तरी हल्का हाथ से आप लोग भी बेल लीप जा। ज़्यादा पतला नहीं करे के और ना ही ज़्यादा मोटा रखे के बाटे। मतलब जैसे आप लोग की खारी बनावे होके ओकरा हिसाब से आप लोग रख सकेनी जा के 2 भाग में भी कटिंग कर सकेनी जा। अब इन्हें तेल गरम कर लेली। तेल हम पहले से गरम कर लेले बानी। आप लोग देख सकेनी जा एक-एक करके सारा खारी के हमनी के कढ़ाई में डाल दिहल जी। अब का कइल जी कि तेज़ आँच पे बढ़िया से पहले तल लेहल जी। ओकरा बाद हमनी के हल्का मीडियम आँच कर देहल जी। तो देख सकेनी जा तेज़ आँच पे पहले से एकरा के हमनी के फ्राई कर लेहल जी और बीच-बीच में एके चलावत रहल जी। और अभी तक हमरा चैनल के आप लोग सब्सक्राइब नइखी जा कइले त प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और अगर चैनल पे पहली बार आइल बानी जा फ्रेंड्स त प्लीज़ ये वीडियो के लाइक कर देब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स बढ़िया से एकरा के अब धीमा आँच कर देहल जा। धीमा आँच पे बढ़िया से एकरा के पाके देहल जा ताकि अच्छा तरीका से अंदर तक पाक जाए और एमे कच्चापन ना रहे। ए वजह से पहले तेज़ आँच फिर बाद में धीमा आँच कर देब जा। धीमा आँच पे के बढ़िया से आप लोग पका लेब जा। अब बीच-बीच में एके पलटत रहब जा ताकि दोनों साइड से बढ़िया से ही फ्राई हो सके। तो देख सकेनी जा फ्रेंड्स हमनी के कितना बढ़िया और कितना मज़ेदार आज ही खारी की रेसिपी बन के तैयार हो चुकल बाटे। तो यही तरीका से आप लोग भी खारी की रेसिपी बना के तैयार कर सकेनी जा। ये देखिए अलट-पलट के चारों तरफ से के बढ़िया से आप लोग का करब जा कि फ्राई कर लेब जा। तो देखिए हमनी के खारी बन के तैयार हो चुकल बा। यही तरीका से आप लोग दूसरा वाला बैच भी तल के रेडी कर सकेनी जा। तो चलिए जा फ्रेंड्स दूसरा वाला बैच भी तल लिहल जाए जौन हम पहले से बना के रखले रहनी है। एक-एक करके सारा हमनी के तेल में डालत जाए के बाटे और बीच-बीच में एकरा के चारों तरफ से का करे के बा कि मतलब फ्राई करत रहे के बा और घुमा फिरा के चारों तरफ से एकरा के फ्राई कर देवे के बा। तो देख सकेनी जा। तो ये थोड़ा बड़ा-बड़ा साइज़ के बा आप लोग देख सकेनी जा। आप लोग छोटा-छोटा साइज़ के भी एके बना सकेनी जा। तो हम थोड़ा बड़ा साइज़ के बना लेले बानी खारी। तो आप लोग हल्का मतलब कि छोटा साइज़ में भी एके कर सकेनी जा। बीच से के भी एके कटिंग कर सकेनी जा। ये देखिए कितना बढ़िया मार्केट जैसा हमनी के खारी बन के तैयार हो चुकल बा। कोनो बर्तन में एके निकाल सकेनी जा। अब एके आप लोग चाय के साथ भी खा सकेनी जा और ऐसे कम से कम एकरा के 1 से 2 महीना स्टोर करके भी रख सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना मज़ेदार और कितना टेस्टी हमनी के मार्केट से भी बढ़िया घर पे खारी बना के तैयार कर लेले बानी जा। और अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आइल होखे तो प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा फ्रेंड्स। और प्लीज़ ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा। तो चलिए जा आप लोग के हम तोड़ के दिखाओ तनी देखिए कितना मज़ेदार आज के हमनी के खारी की रेसिपी बन के तैयार हो चुकल बाटे। एकदम से क्रिस्पी और कुरकुरा बाटे। तो आप लोग भी ट्राई करी जा और प्लीज़ हमके कमेंट करके बताइब जा कि आज की हमारी खारी की रेसिपी आप लोग के कैसन लागल ह और आप लोग के गाँव देहात में के का बोलल जाला। हमनी के यहाँ एके खाजा भी बोलल जाला जौन के चीनी में पाक के भी खाइल जाला और चाय के साथ भी नमकीन की तरह भी खाइल जाला। तो अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आइल होखे तब प्लीज़ अपना दोस्तों में भी शेयर करब जा और हमके ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करब जा और कमेंट करके बताइब जा कि आप लोग ये वीडियो के कहाँ से देखत हइन जा ताकि आप लोग के हम थैंक यू बोल सकी। तो आज की थैंक यू जाता पायल सिंह के जौन की हमार बहुत ही बड़ा सब्सक्राइबर है और बहुत दिनों से हमरा के फॉलो करेली। तो आज की थैंक यू सिर्फ आप खातिर बाटे। तब प्लीज़ हमके सपोर्ट और कमेंट करी। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच हमार वीडियो देखे खातिर। बाय बाय फ्रेंड्स।